नबी ज़ैंदे करो काफर आयो मारे कर लिया अज द नबी जो खिलाफ बुधाई कुआरी न्याणी मारे गले ओरे सरीजो गालायो ना वेजो वेजो कुआरी न्याणी जवान न्याणी वतियूं दो अजे नबी ज़ैंदे बियो काफर मिलियुस गाड़े थो वञे जे मुसलमानन जो नबी पैदा थियो आ जंहिंजी मां तारीफ़ ॿुधी आ वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन थकल हो तो दुआ घुरा ॾाढा नथो चए सुभान अल्लाह 4 ॾींहं हयाती थी कुछ करे वठ बियो काफर मिलियुस काॾे थो वञे जे 3 महीना सफ़र ते थो वञा मुसलमानन जो नबी पैदा थियो आ उनजी मां तारीफ़ ॿुधी आ ये कुंवारी न्याणी जवान उन्हें वटा मानत में दो छड़िया बेकाफर जैसन खबरदार मित्र खोड़न माइट खोड़न उते ता न्याणी छड़ियम चईन हकल ॾिनई हुन काफर के ओ कन खोले बुध हुजूर दे न्याणी अमानत में मां छड़न तो वञा तू मना तो करे मां तारीफ़ न जवान जी ॿुधी आ वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन ओडे तो न्याणियूं वधियूं वञा हुनखे अखियूं अखियुनि में मिलाए धमकी ॾिनई बरे मुझे न्याणीअ जो अमन मुझे घर खां भी वधीक रहमतुल लिल आलमीन जे घर में आ सुभान अल्लाह त घर जन नबी के ईमान वारी हालत सां ॾिठो उहे कमाए विया वठी आयो न्याणी साईं हीअ मुंहिंजी न्याणी आ 3 महीना सफर में दो वञा तहां वट मानत में दो छड़िया नबी साईं चयो ठीक आ पर ॿुधो हिन कंबर जे लाइके वारो काफर जिद जे करे कलमो न पिया पढ़न छो त कल जो छोकरो आ हिन जे गड कीअं लॻऊं ॿियो मथों फैसलो न हो जो जिद्दीअ खे हिदायत जो न थींदी आ पर ॿ ॻाल्हियूं काफर मनींदा हिकु चवंदा हा तूं अमानतदार आहीं ॿियो नबी साईं खे चवंदा तूं सच्चार आहीं सुभान अल्लाह नथा के वाज समझ में नथो अचे तारीफ़ त कंहिंजी थो कयां जंहिंजे लाइ जहान जोड़ियो काफर पिया चवनि जरबनाक मिरारा वलन नजिदुक इल्ला सादिका ऐ महबूबे आलम असां तोखे बार बार आज़मायो आ कॾहिं तुझे ज़बान मुबारक मां असां कूड़ न ॿुधो आ जॾहिं बि ॿुधो आ त सच ई सच ॿुधो आ तहां सच्चा रहो बिरोई साहब ॿी क़ौम वारो मज़ो तॾहिं आ जॾहिं दुश्मन मने हुजूर के पंहिंजा त बनन ॿिया पर परावा भी पर मथों फैसलो न हो जिद छॾनि त हिदायत मिले
ज़िद्दीअ खे हिदायत जो न थींदी आ चई तो हथियार फिटा करे मुंहिंजे दर ते आ पोइ जेकी घुर्द मां रब ॼाण ॾाढनि थियो सुभान अल्लाह नबी ज़ंगे चई न्याणी आंदी आ 3 महीना सफ़र वेंदो वञा नबी ज़ं चयो ठीकु आ घर वठी आया न्याणीअ खे हुज़ूर चयो पंहिंजे बीबियुनि खे ओ मुंहिंजूं घर वारियूं चई जीव नबी ज़ंगे घर वारियूं जीव पयूं कनि तुझो असांजो कंहिंमहिल क़ाबिल आ कंहिंमहिल परतिल आ कंहिंमहिल राज़ी कंहिंमहिल नाराज़ छो त असांखे चूंड करे अबे बणायो चाचे ॾाॾे नाने अम्मा पर जेके नबी खे बीबियूं मिलियूं अर्श वारो तो जय सोना नबी इहे तोखे चूंडे मां बणायूं दम अख बड़े अल्लाह तदी जीव पई वरी बीबियुनि खे चई जेको तव्हांखे घोट ॾिनो आ इहो मां चूंडे ॾिनो दवा एड़ो घोट कंहिंखे न मिलियो आ या निसा थकल हो ॾाढा त चओ सुभान अल्लाह माण्हू वधी आया न होश ते वञी पुॻा क़ुरान छिके आया सुभान अल्लाह सुभान अल्लाह या निसा नबी लस्तुन का अहदिन मिनन निसा हुजूर जूं रानियूं एड़ो घोट तव्हांखे मिलियो आ जो कंहिंखे न मिलियो आ नबी साईं चयो हिन न्याणीअ खां कमु न कराइजो हिन जी ख़िदमत कजो हाज़ुर साईं ए जेके अगले साल बोडी 3 साल पानी हेठों मथों कंहिंजा घर ड्रही पिया हर को बच्चा मिटनि ने बि वठी हुयो असां त हाणे वो हर को पियो चए न्याणियुनि खां कमु करायो बाबा आयूं आहिनि त कमु कनि न नबी साईं चयो न तूं असां में रहम कोन्हे बोर्ड जूं बुडला आयूं तूं वरी घर गिरह ॾेई तॾहिं कमु कराए अड़े ख़ौफ़ ख़ुदा जो निकिरी वियो आहे रुलिया छो आऊं अधी ख़बर ख़ौफ़ जवई तू हीनन ते रहम कर त मां ॾाढो अल्लाह तो ते रहम कयां हिन जाए बतू ढक त मां तुझा ढकियां हिन के तू माफ़ कर त मां तोखे माफ़ कयां तरी तो जे वल काज़मीनल गईज़ वल आफीन अनिन्नास वल्लाह युहिब्बुल मुहसिनीन यही जेके कावड़ के खाइन बे के माफ़ कन उन्हनि के मां अल्लाह पंहिंजो दोस्त बणाईंदो मान हुजूर के चौकावड़ हुई कोन तॾहिं त परावा बि पंहिंजा ॿिया बणबा वञनि हुजूर जे जिस्म मुबारक मां उहो कावड़ जो जुज़ो रब जो कढराए छॾियो अल्लाह 2 महीना दुआ कर 2 महीना हुआ न्याणी रहमतुल आलमीन वटि रही 2 महीननि खां पोइ अबो आयुसि नबी साईं न्याणीअ खे चयो अबो आयो थी रोई पई अबे जो लफ्ज़ ॿुधी नाफरमान पुट चवंदी मर्ज़ीअ ते पढ़ा न त सींड जो डंडो ॾींदी
के रबे जा डंद वण भॼे दड़ कराए वञी जनाज़ो बढ़ाए अल्लाह ऐं न्याणीअ खे जंहिंजे कढ लाईंदे रोईंदी वेंदी अखियुनि मां नार वहाईंदी अबे जी पग बचायूं वेंदी अम्मा जे पोतीअ जी लज रखियूं वेंदी इहे थी हयादार न्याणी छा कयो थी न्याणीअ जॾहिं अबे जो लफ़्ज़ ॿुधो रोई पई अबो आयो हीअं जे अबे खे ॾिठई अखियुनि में पाणी अची अबो तो चेलो न्याणी मुसलमाननि जे नबीअ एॾा ॾुख ॾिना थी रोए थी जवाब में चई बाबा मुंहिंजो त वाक़ुफ़ कोन हो छॾे बि पाण में अहिड़े जवान वटि छॾियो आहे जेको चोॾीअ जे चंड खां सुहिणो आहे नंढे खां जवानीअ ताईं तो वटि गुज़ारियो अथमि अबा मारे कंडे न ॿारनि खे आणू खॾ में तूं हेॾे ध्यानु कर अहिड़े जवान वटि छॾे वियो आहे नंढे खां जवानीअ ताईं तो वटि गुज़ारियो अथमि एॾो ख़ुशि न गुज़ारियो अथमि जेके 2 महीना रहमतुल आलमीन वटि ख़ुशि गुज़ारिया अथमि वो छोटी रोए ये रो आती वही रो टक्कर करे आयो आए 2-3 महीना जया 2 महीनन में आयो आए टक्कर करे आयो आए तदी जीरो मां फैसलो करे वेठी हम अगे हिन दर तो न वेंदम जेस ताईं कलमो पढ़ी मुसलमान न थींदम यो दिन नबी जो इखलाक तो के छा थियो जानवरन जिया हयाती तो गुजारे न न्याणी वणई न अबो वणई न अम्मा वणई न्याणी रोई पई छड़ो अबे जो लफ्ज़ ॿुधई हाणे तोखे अर्ज़ु थी कयां तूं भी कलमो पढ़ी मुसलमान थी त ॿई बाहि खां बची वञो ॿुधो पिरो इंसाफ़नि जे ॻोठ वारो पाड़े ओड़े वारो उन न्याणीअ जे लफ़्ज़नि अबे खे रोआरे विधो अबो रोई वेठो न्याणीअ खे चई वाह जो फ़ैसिलो कयो थी हल त ॿई कलमो पढ़ी हली मुसलमान था थियूं वमा अरसलनाक इल्ला इन हिकिड़े लफ़्ज़ ते ॻाल्हायां 2 कलाक लॻी वेंदा सुभान अल्लाह तू तो जे नबी जी वाह भी तारीफ न करना ए मथे ते कुरान आ सजी उम्र तारीफ करे करे असन आलम मेखे साहब रहमतुल्लाह अलैह जेड़ा आलम डॉक्टर साहब रहमतुल्लाह अलैह जेड़ा आलम अल्लाह साईं अता अल्लाह साहब जेड़ा आलम रहमतुल्लाह अलैह जेड़ा वडा साईं बेरो वारा रहमतुल्लाह अलैह जेड़ा बुजुर्ग आलिम रिंद साहब जेड़ा केई आलिम कुरान पढ़ी पढ़ी वनी कब्रन में पुगा नबी जी तारीफ जो खुटाए न सके।